जै डुग्गर, जै मां डोगरी। साथियो, तुसें इक गल्ल सनान्ना, भगवान दे दित्ते दा सब किश ऐ, तौलिया बी ऐ, साबन बी ऐ, बाल्टी बी ऐ, पर इक गल्ल सनां, न्हाने दी हिम्मत नेईं। बस हून स्याल आई गेआ ते मेरे दोस्तें 8-8 दिन निं न्हाना। ते पुच्छेआ उ'नें, "न्हाते?" आखदे, "यार, परफ्यूम मारी, न्हाना कित्थै ऐ, ठंड बड़ी ऐ।" 15-15 दिन निं न्हौंदे ओह्। नेईं, न्हौना ऐ गै निं। गर्म पानी करना ते मूंह् डोब्बियै आई जाना। बोलना, "असीं न्हाई लेआ।" बोलदे, "असीं न्हाई लेआ।" इन्ना ड्रामा करदे न एह्। इ'नें न्हाना ते बिल्कुल ऐ गै नेईं। बस स्याल लग्गना ते इ'नें कुतै बसाखी बिच जाइयै न्हौना। बसाखी बिच न्हौना, इ'नें सोचेआ बसाखी बिच ऐ। न्हांदे हैन गै नेईं, बिल्कुल निं न्हांदे। 8 दिनें इक बारी, केईं 8 दिनें बी न्हांदे, केइयें सिद्धे बसाखी सोचेआ कि बसाखी औने आह्ली, फिर न्हागे। न्हौंदे हैन गै निं एह्। बहुत बेशर्म न एह्, बड़े गै बेशर्म। हां, मेरे दोस्त न इक, बहुत बेशर्म, न्हौंदे हैन गै नेईं। बस स्याल आई गेआ ते इ'नें न्हौना बंद करी ओड़ना।